बलरामपुर के कोटराही गांव म हाथी के उत्पात ले होवत हे फसल नष्ट अउ जनजीवन घलो होथे एकर ले प्रभावित। बलरामपुर शहर के करीब कोटराही गांव म आज हाथी मन के 30-40 झन के दल ह किसान मन के फसल ल नुकसान पहुंचा दे हवे। गांव के किसान मन बताए कि करीब 40 एकड़ में लगे खेती ल हाथी मन नष्ट कर दे हें। एमा धान, मक्का, मौसमी सब्जी अउ केला के खेती शामिल हवे। 20 किसान मन के खेती ल बहुत ज्यादा नुकसान होए हे, बाकी किसान मन के फसल ल कुछु कम नुकसान होए हे। किसान मन के कहना हे कि ग्रामीण मन रात के ही वन विभाग के अधिकारी कर्मचारी मन ल सूचना दे रहिन कि हाथी के दल ह गांव म पहुंचत हे, फेर रात ले सुबेरे तक भी वन विभाग के कोनो अधिकारी कर्मचारी मन हाथी मन ल खदेड़े बर इहां नइ आइन हे। ए विषय म वन विभाग के अधिकारी एसडीओ अनिल सिंह के कहना हे कि हाथी के विचरण के सूचना तो कतको घांव पहिली भी मिलत रहिथे, फेर हाथी मन अतेक गांव के बीच में आ जाए रही, एखर अंदाजा ओमन ला नइ रहिस हे। और एखर बाद भी ग्रामीण अउ किसान मन ला सचेत करके रखे गे रहिस हे कि यदि हाथी के दल आथे तो ओखर से कैसे बचाव करके अपन खेत खार अउ घर ला बचा के रखे जाए। फेर कई बार हाथी मन के संख्या ज्यादा होए ले ये बचाव के उपाय करना मुश्किल हो जाथे। परिक्षेत्र वाड्रफनगर के अंतर्गत विगत रात्रि लगभग 40 हाथियों का दल ग्राम कोटराही और पेंडारी से लगा हुआ क्षेत्र में आया था, जो तमोर पिंगला सेंचुरी से लगा हुआ है। इसमें लगभग 40 हाथी हैं और ये हाथी का दल अक्सर आते रहता है और पेंडारी और कोटराही गांव के आसपास आकर के कल रात में लगभग 15-16 किसानों का फसल को नुकसान किया है, जिसमें से मुख्य रूप से धान और मक्का है, जिसका आकलन वन विभाग द्वारा किया जा रहा है और ग्रामीणों को सतर्क किया जा रहा है कि हाथियों के नज़दीक न आए तथा जब भी अभी हाथियों का मूवमेंट है, जंगल की ओर न जाएं। फिलहाल स्थिति ये है कि किसान मन के फसल ल नुकसान हो गए हे। एखर जिला प्रशासन डहार ले जब अनुमान करे जाही, तब ओमन के मुआवजा के प्रकरण आगू बढ़ही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।